चुपे महाजा लेला मच्छरदानी में, चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। रोजे बीतेला अनहरिया खरिहानी में, रोजे बीतेला अनहरिया खरिहानी में, चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में, चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। चुपे महाजा लेला मच्छरदानी में, चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। जहिया से दिल लागल समझ में न आवेला, तोहरा न देखिले त कुछ न भावेला भावेला भावेला। जहिया से दिल लागल समझ में न आवेला, तोहरा न देखिले त कुछ न भावेला। हम त पहर गइल बहानी परेशानी में, हम त पहर गइल बहानी परेशानी में, त चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में, त चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। चुपे महाजा लेला मच्छरदानी में, चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। बहरा माजा मिलल बाई यरबे के साथ में, धरे अकबारी जब मुआना के घाट में घाट में घाट में। बहरा माजा मिलल बाई यरबे के साथ में, धरे अकबारी जब मुआना के घाट में। कहरेला झमेले आधी राती में, कहरेला झमेले आधी राती में, त चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में, त चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। चुपे महाजा लेला मच्छरदानी में, चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। संग में घुमा बेहू तो बेरी बेरी टोकेले, राकेश मनोज के तो रहिया निरे खेले खेले खेले। संग में घुमा बेहू तो बेरी बेरी टोकेले, राकेश मनोज के तो रहिया निरे खेले। राकेश बीर जैस पहरल परेशानी में, राकेश बीर जैस पहरल परेशानी में, त चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में, त चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। रोजे बीतेला अनहरिया खरिहानी में, रोजे बीतेला अनहरिया खरिहानी में, चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में, चोरी चुपे महाजा लेला मच्छरदानी में। आशिक रिकॉर्डिंग स्टूडियो, मझौली चौक, मुजफ्फरपुर।